जिला लोरमी ब्लॉक के एक गांव सुकली म सरपंच द्वारा शासकीय तालाब के माटी ल रोड ठेकेदार ल बेच देहे गए हे। जेसीबी ले खन के तालाब के माटी निकाले गए हे, जेकर ले तालाब ह लगभग 8 ले 10 फीट अउ गहरा हो गए हे। एकर प्रभाव अवइया समय म आसपास के रहइया लोगन ल परही। अवइया समय म कभू भी ओमन के घर भसक सकत हे। लोगन के कहना हे कि मामला म शिकायत तो करे हन, फेर कोनो कार्रवाई नइ होवत हे। अब लाखों रुपए में बेचे हे, अभी तक कुछ पता नहीं चले हे। और ये वैसे भी ज़्यादा गड्ढा है, आसपास में घर है, मिट्टी यहाँ के भसक जाथे, तो खतरा है। प्रस्ताव हमार जानकारी में तो नहीं है। आप मन का हो पंचायत में? मैं उप सरपंच हूँ। तो जब एक अवैध विनोद हा आके पोकलेन हाइवा वाले मन ला चमका के भगा रहिसे, एक दो बार माइनिंग विभाग भी में गे रहिसे, फोन भी में जानकारी दे रहिसे। ओकर बाद? अधिकारी मन एक बार आ रहिसे ऐसे माइनिंग वाले, उतना टाइम वो भाग गे रहिसे, फिर दोबारा आइस ना तो फिर चमका के भगा रहे। पैसा वैसा उनका हाँ। आप ला का लगथे कि एमा पैसा वैसा के लेन देन करे? हाँ, एमा लेन देन होही तभे चलत। इतना गहरा हो गए, कोई ओकरो भी जान जा सकत हे। पूरे प्रदेश में हर जगह land mafia, sand mafia, coal mafia, liquor mafia, iron mafia, ये लोग हावी हैं। यहाँ पर इन्हीं लोगों का सिंडिकेट काम कर रहा है। रेत का अवैध कारोबार हो रहा है, कोयले में कमीशनखोरी हो रही है, लोहे की। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, आप मन देखत रहा न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज।